नमस्कार, जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। दोस्तो, इस वक्त तुसेंगी एह् तस्वीरां दस्सने दी मतलब एह् हा कि इस वक्त दिक्खो, जम्मू च खास तौर पर, जम्मू कश्मीर दी ते गल्ल करचै, पर जम्मू दी गल्ल करचै, जि'यां अमरनाथ यात्रा चला'रदी ऐ, ओह्दे बिच दिक्खो किन्ना खूबसूरत नज़ारा सामनै लब्भा'रदा ऐ मां बावे आह्ली दा। किन्ना शैल किला जेह्ड़ा सजे दा ऐ, ओह्दे कन्नै साढ़े जिन्ने बी पुल न, ब्रिज न, एह् सारे दिक्खो कि'यां लिश्कां मारा दे न और किन्नी शैल सजावट होई दी ऐ। अज्ज थमां पैह्ले कदें बी एह् नज़ारा जम्मू च नेईं हा थ्होआ दिक्खने गी, पर अज्ज एह् नज़ारा, मते दिनें दा नज़ारा एह् लब्भा'रदा ऐ। जदूं दी अमरनाथ यात्रा शुरू होई दी ऐ, ओह्दे शा पैह्ले 15 अगस्त गी बी नेहा नज़ारा हा कि जिन्ने बी पुल हे, उ'नेंगी तिरंगा, जि'यां में तुसें दस्सना, एह् दिक्खो, एह् भगवती नगर आह्ला पुल ऐ, उसी तिरंगा में कीते दा ऐ। पूरा तिरंगे झंडे आंगर उसी, एह् दिक्खो, जि'यां तिरंगा झंडा होंदा ऐ, इसी इ'यां खूब, बड़े गै खूबसूरत तरीके कन्नै इसी लाइट दी सिस्टम दित्ते दा ऐ, ते ताकि ओह् तिरंगा झंडा लब्भे। एह् नमां हिंदुस्तान, नमां जम्मू कश्मीर ऐ, तां गै एह् चीजां असेंगी लब्भा'रदियां न। और दिक्खो किन्ना खूबसूरत नज़ारा ऐ। चौबक्खी जेह्ड़ा एह् भगवती नगर दा पुल ऐ, और अ'ऊं जित्थै खलोते दा, एह् विक्रम चौक दा पुल ऐ। ते एह् तुसें सारा नज़ारा में दस्सा ना। एह् दिक्खो चौबक्खी नज़ारा, एह् जेह्ड़ा मेरे कन्नै जेह्ड़ा विक्रम चौक पुल ऐ, ओह् बी दूरों बी बड़ा शैल लब्भा'रदा होना, पर अस एह्दे न्हाड़े कोल आं। ते एह् लाइटां दिक्खो किन्ने शैल तरीके कन्नै लाइटां फिट कीती दियां न, और ओह्दियां लाइटां इत्थै पौंदियां न, जि'यां ओह् सामनै दृश्य लब्भा दा ऐ। दिक्खो कि'यां मां काली दा जेह्ड़ा मंदर ऐ, ओह् किन्ने शैल तरीके कन्नै। गुड इवनिंग चैन कुमार शर्मा जी, तुस साढ़े कन्नै जुड़े दे ओ, जै माता दी आखी सकने आं इस वक्त। ओह् दिक्खो, एह् नज़ारा जम्मू दा अज्ज शा पैह्ले कदें नेईं ही थ्होआ। काफी सदियें थमां, जि'यां सदियें थमां गै अमरनाथ यात्रा होआ दी ही, पर एह् नज़ारा, एह् जेह्ड़ा अजकल थ्होआ दा, दिक्खो, एह् दिक्खो, ऐ हा हा, कि'यां लैह्र जा दी ऐ इक ते कि'यां लैह्र आवा दी ऐ। एह् पुल दे नज़ारे और दूर बावे आह्ली माता दा किला जेह्ड़ा ऐ, ओह् में तुसेंगी दस्सा करना। Thank U तुं'दा चैन कुमार जी, तुं'दे एह् लोक न जेह्ड़े असेंगी समर्थन करदे न और असेंगी होर बढ़ावा दिंदे न कि अस शैल शा शैल चीजां जेह्ड़ियां तुसेंगी दसगे और अच्छे तो अच्छा जेह्ड़ा एह् चीजां जेह्ड़ियां न, मेरी कोशट होंदी ऐ कि गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर हर ओह् चीज, हर ओह् नमीं चीज जेह्ड़ी कुसै खास चैनल उप्पर तुसें नजर नेईं आओ, ओह् साढ़े इस चैनल उप्पर मेरी एह् कोशट होंदी ऐ। दिक्खो किन्नी दूर बावे आह्ली माता दा किला ऐ, एह् दिक्खो, एह् किन्नी दूर ऐ। पर में अपने कैमरे दे माध्यम कन्नै एह् तुसेंगी अपने करीब करियै दस्सा दा कि दिक्खो किन्ना शैल जेह्ड़ा एह्, जिसी अस बावे आह्ला मंदर आखी सकने आं, आहो, बावे आह्ला मंदर ते है, जिसी अस बावे आह्ला पुल बी आखी सकने आं। एह् दिक्खो किन्ना शैल लिश्के दा ऐ और किन्नी शैल खूबी ऐ इस पुल दी लग्गा दी ऐ। और हर पुलै उप्पर इ'यां सजावट कीती दी ऐ और मती सारी जगह उप्पर बी सजावट कीती दी ऐ। अस कोशट करने आं रोज कोई नमीं नमीं चीज तुसेंगी दस्सने दी, और बड़े शैल लगदा जिसलै साढ़े दर्शक साढ़ी प्रशंसा करदे न, साढ़े कन्नै जुड़दे न, असेंगी होर, मतलब कि दिल करदा कि होर शैल चीजां दस्से, की जे दर्शकें कन्नै गै कोई बी चीज ऐ। दर्शक अगर क्रिकेट दे मैदान च जां खेल दे मैदान च गल्ल करचै, जेकर उत्थै दर्शक होङन ते फ्ही गै मजा आग। इ'यां गै जेकर गल्ल करचै स्टेज उप्पर, थिएटर बिच, फिल्म बिच, पब्लिक होग, लोक होङन, तां गै मजा औंदा ऐ। ते इस करियै इ'यां गै नज़ारा एह् साढ़े कन्नै जेह्ड़ा इस वक्त तुस दिक्खा दे ओ, मेरी कोशट ऐ कि तुसें हर ओह् नज़ारा दस्सने दी जेह्ड़ी इस वक्त दूर तवी उप्पर मां बावे आह्ली दा दर्शन में कराना। की जे गलांदे न कि जेह्ड़ी बी अस सरकार दियां केई नुक्ताचीनी करदे आं, सरकार दियां गलतियां कड्ढने आं, नालियां टुट्टी गेदियां, नाले चढ़ी गेदे पानी, ओह्दी साढ़ी बी किश लोकें दी गलती ऐ। जेकर नाले बिच, जि'यां में एह् गल्ल इस करियै करा दा कि नाले च लोक, इस बेल्लै बरसात चला दी ऐ ते हाड़ कुसै बेल्लै बी I सकदा। लोकें जेह्ड़े बसेरा बनाए दा होंदा, उ'नें सोची समझियै बनाना होंदा। में इस करियै गल्ल करा करना, तुस सोचा दे होगे ओ कि बाह्वे आह्ली माता दे गुण गांदे गांदे एह् कुत्थै चली गे न। इस करियै कि जेकर कोई बी चैनल जेकर सरकार दी नुक्ताचीनी करदा ऐ, ओह्दियां खराब जेह्ड़ी व्यवस्था ओह् दसदा ऐ, मगर गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै मेरी ओह् खबरां बी होंदियां जित्थै सरकार अच्छा कम्म बी करा दी ऐ। दिक्खो, सरकार दा नेहा कम्म, बाह्र दे लोक आवा 'रदे इत्थै, ओह् उ'नेंगी किन्ना अच्छा मैसेज आंदा ऐ कि जम्मू कश्मीर च किन्ना अच्छा वातावरण ऐ, किन्ना अच्छा म्हौल बने दा, किन्नी अच्छी तरीके कन्नै लोक र'वा दे न और किन्नी अच्छी लोकें सजावट कीती दी ऐ और किन्नी अच्छी तरीके दी उत्थै एडमिनिस्ट्रेटिव ऐ। एह् मैसेज बाह्र जंदा ऐ और जाना बी चाहिदा, की जे एह्दे कन्नै साढ़ा जेह्ड़ा टूरिज्म ऐ, साढ़ा जेह्ड़ी ऐ प्रॉफिट लॉस, ओह् सब कुछ डिपैंड रौंह्दा ऐ साढ़े इस कम्म काजै उप्पर। चैन कुमार होर, जै माता दी। Thank U sir, thank U चैन कुमार जी। एह् नज़ारा जम्मू दी एडमिनिस्ट्रेटर दी तरफों लगाए दा ऐ। एह् दिक्खो कि'यां पुल ठाठां मारा दे न, कदें लाइट लाल होआ दी ऐ, कदें सूही होआ दी, पीली होआ दी, नीली होआ दी, सैल्ली होआ दी ऐ। बड़ा शैल नज़ारा लग्गा दा। में उत्थों निकला दा हा, दो त्रै दिनें दा सोचा दा हा, भई एह् में अपने दर्शकें कन्नै एह् वीडियो जेह्ड़ी शेयर करनी ऐ, ते इस करियै मेरे शा रौह्न निं होआ। ते में सोचेआ कि भई अज्ज बड़ा शैल लग्गा दा ऐ। एह् दिक्खो किन्नी तरीके कन्नै नीली ऐ, स्काई ब्लू लाइट होई। भई लाइटां खबरै क्या क्या सोह्ना दृश्य ऐ। एह् जित्थै में खड़ोते दा उत्थै दा दृश्य ऐ, पर ओह् जेह्ड़े दूर लब्भा दा ऐ, एह् उत्थै दा दृश्य ऐ। मेरी कोशट होग। जै माता दी सन्नी राय जी, जै माता दी। तुस साढ़े कन्नै जुड़े दे ओ, बड़ी मेहरबानी, thank U. दिक्खो, तुं'दा लोकें दा जेह्ड़ा, में जेह्ड़ा प्रोग्राम इस वक्त करा दा, इस वक्त रात दे लगभग 9 बजने शा करीब न, ते फ्ही बी तुस लोक असेंगी वाच करा दे ओ, साढ़ा प्रोग्राम दिक्खा दे ओ। साढ़ी इ'यै कोशट होंदी ऐ कि असें मता शैल प्रोग्राम जेह्ड़ा तुं'दे कन्नै शेयर करचै, और कोशट होंदी ऐ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै हर ओह् शैल चीज जेह्ड़ी सरकार द्वारा अच्छी चीज बी करदी ऐ, ओह् बी दसगे। सरकार द्वारा जेह्ड़ी कोई गलत चीज होई जंदी ऐ, जिसी लोक आखदे न गलत, अस ओह् बी दस्सने आं। मगर शैल चीजां कन्नै शैल बी दस्सनी पौंदियां, खराब चीजां कन्नै खराब चीजां बी दस्सनियां पौंदियां न। ते इस करियै बड़ा शैल दृश्य लग्गा दा ऐ। एह् जेह्ड़ा दृश्य तुस दिक्खा दे ओ, ओह् बाह्वे आह्ली माता दा। दूई बक्खी में तुसेंगी दस्सना, एह् दिक्खो, एह् विक्रम चौक ख'ल्ल जेह्ड़े ओह् न पुल ऐ, उं'दे ख'ल्ल इ'यां लाइटां लग्गी दियां न ते इ'यां लाइटां दी जेह्ड़ी उं'दी रिफ्लैक्शन ओह् इत्थै पवा दी ऐ। ते इ'यां गै दूर दिक्खो, तुसेंगी सारा दृश्य दस्सा दा, एह् आई गेआ थुआढ़ा भगवती नगर जेह्ड़ा ओह् ऐ बने दा पुल। दिक्खो, लग्गा दा कि तुस हिंदुस्तान च ओ। और जि'यां श्रीनगर कश्मीर बिच लाल चौक ऐ, तिरंगामय होए दा, इ'यां गै इत्थै हर पुल दिक्खो तिरंगेमय होए दे न। बड़ा शैल ऐ, पूरे तरीके कन्नै इ'नें तिरंगामय कीते दा ऐ। एह् दिक्खो, मेरी कोशट ऐ तुसें हर ओह् तस्वीर दस्सने दी जेह्ड़ी असेंगी शैल शा शैल लभदी ऐ, और जेह्ड़ी मेरी अक्खां च बसदी ऐ तस्वीर, और मेरी कोशट होंदी ऐ में अपनी अक्खीं दी द्वारा ओह् थुआढ़ी तस्वीर थुआढ़े तक पुजां। की जे मेरी, ओह् गलांदे ना डोगरी बिच, "मेरे देसै दा शलैपा मेरी अक्खीं कन्नै दिक्ख।" इस करियै में अपने इस जम्मू शैह्र दा शलैपा, शलैपा जो उसी आखदे न, बड़ा शैल तरीके कन्नै उसी निखार आए दा ऐ, ओह् में अपनी अक्खें कन्नै दिक्खियै गुलिस्तान डोगरी चैनल दी अक्खें दे थ्रू तुं'दे लोकें तक पजा'रदा। की जे तुं'दे लोकें दा जुड़े दा रौह्ना और एह् गल्लें गल्लें च मिगी सपोर्ट बी करा दे तुस, ओह् बड़ा बड़ा शैल आखा दे बी ओ। ते मेरी कोशट ऐ कि हर ओह् क्षण, हर ओह् तस्वीर गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुं'दे कन्नै शेयर करदे र'वां। दिक्खो पिच्छे किन्नी शैल, एह् हून सैल्ली लाइट ही, नीली लाइट ही, एह् हून लाल लाइट होई गेई भाई। दिक्खो कि'यां तरीके कन्नै लाइटां बदला दियां न। एह् में जित्थै पुल्लै पर खड़ोता उस पुल्लै दी गल्ल ऐ। बाकी ओह् जेह्ड़ा सामनै पुल लब्भा दा ऐ, ओह् मेरी कोशट ऐ दोबारा तुसेंगी थोह्ड़ी करीब करियै दस्सने दी। एह् दिक्खो, एह् मां बाह्वे आह्ली किला, आहा हा हा, दिक्खो कि'यां रंग बदला दा ऐ, कि'यां इ'यां जि'यां साक्षात माता रानी उत्थै आई दी ऐ उस किले च, ते ओह् किला इसलै खिली गेदा ऐ, इ'यां लग्गा करदा ऐ। दिक्खो किन्ना शैल इत्थै इस वक्त तस्वीर ऐ जेह्ड़ी में तुं'दे कन्नै सांझी करा करना। एह् दिक्खो लाइटां कि'यां चेंज होई जा दियां न। बड़ा शैल इत्थै दा वातावरण ऐ। गुलिस्तान डोगरी चैनल च मेरी कोशट होंदी ऐ कि हर ओह् नमीं तो नमीं और शैल शा शैल, जि'यां पिछले दिनें में हिमाचल जाइयै उत्थै बड़ी बड़ियां शैल तस्वीरां, की जे हिमाचल जेह्ड़ा ओह् बी साढ़ा डुग्गरस्तान कन्नै मिलदा जुलदा, उत्थै दे रुट्टी खाने पीना जेह्ड़ा सिस्टम ऐ ओह् बी साढ़े आंगर ऐ, उत्थै दा बोली बलाऽ बी साढ़े आंगर ऐ, रौह्न बी साढ़े आंगर और मिलनसार बी लोक साढ़े आंगर न। ते मेरी कोशट होंदी ऐ तुं'दे कन्नै हर ओह् चीज शेयर करने दी जेह्ड़ी शैल शा शैल मेरी अक्खें च लब्भे, ते फ्ही में गुलिस्तान डोगरी चैनल दी अक्खें दे माध्यम कन्नै तुं'दे तक पजांदा। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर चीज शैल लभदी ऐ, जाकर होर कोई खबर नेही आंदी ऐ जेह्ड़ी तुं'दे तक पजानी बड़ी जरूरी ऐ, ते में कोशट करगा ओह् तौले शा तौले तुं'दे तक पुज्जे गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।